आज 21 अगस्त एतवार दिन बीरपाड़ा सिसुजुमरा में डिमडिमा नदी करम पूजा विसर्जन समिति कर गठन करल गेलक। ई बैठकी में अलग अलग जगह से सामाजिक अगुआ मने आए रहल। बैठकी कर दौरान ई निर्णय लेवल गेला कि करम राजा कर विसर्जन डिमडिमा नदी में करल जाए। करम पर्व आगामी 6 सितंबर के बड़ी धूमधाम के साथ मनाल जाए और उकर दोसर दिन नदी में विसर्जन कर देवल जाए। आयोजकर ई बैठकी में उपस्थित रहलन सामाजिक अगुआ पीटर मिंज, जेरोम लाकड़ा, हीरालाल मिंज, शिवचंद, जोय लाकड़ा कर संगे और भी समाज सेवी मने। हाई रोड में कोनो ड्राइवर के क्षमता नहीं रहे गाड़ी चलाने। इसे भी एक समय में हुई हाँ ही रोड में हमें कई पहले एक नौ आदिवासी समाज के है बहुत दूरी थे। आदिवासी मेरा एक जमायत होली और हमार जमायत के विशेष कारण रहलक आने वाला दिन 7 सितंबर के जे हमरे के डिमडिमा नदी में हमरे के करम राजा के विसर्जन हो जाते, तो विसर्जन कमेटी के गठन के लगिन हमरे बैठ रही और बहुत खुशी लगलक। हमरे बहुत आदमी जमायत होकर के हमरे के विसर्जन कमेटी के गठन कर ली और कमेटी के गठन होने के बाद हमरे मन अपन अपन जगह में जाए करके, अपन गांव में, बस्ती में जाए करके हमरे अपन करम राजा के पूजा करे के लगिन हमरे विचार कर ली और सही रूप से पूजा संपन्न करके हमरे विसर्जन भी सही रूप से डिमडिमा नदी घाट में हमरे विसर्जन करब कहीं भी हमरे तैयारी में आई और आशा करीला हमरे बहुत अच्छा से ई कमेटी के बनाए के हमरे विसर्जन के भी सही रूप से निभा सको। मैं इतने कहूँ ना कि हमरे के प्रत्येक आदिवासी समाज के भाई बहन मन से मैं अनुरोध करूँगा कि हमरे के करम पूजा के हमरे सही रूप से मना और ई करम राजा के विसर्जन करे के लिए हमरे के डिमडिमा नदी में आमंत्रित है। जहाँ कहीं के भाई बहन मने चाहे तो हमारे डिमडिमा में आकर के करम राजा के विसर्जन कर सकेना। से हमरे के यहाँ के कमिटी वर्षे सबके न्योता जनाइला। जहाँ कहीं के भी पूजा हो, लेकिन हमारे डिमडिमा में आवे चाहे तो हमरे सब जगह कमिटी, विसर्जन कमिटी से हमरा अनुरोध करें, सबके आके यहाँ विसर्जन देवाएं। ओके, जोहार।